जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आप मन कैसे हो? आशा करता हूँ कि आप मन बढ़िया हो, स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो। और एकदम हमन भी स्वस्थ अउ मस्त हन। तो ये देखो, चारू और मैं रेडी हो गए हन और चारू पापा भी रेडी हो गए संगवारी हो। तो आज जात हन शिवरीनारायण के मेला। तो आप मन पूरा ब्लॉग में बने रहो संगवारी हो, वहाँ के माहौल दिखाबो, तो पूरा लास्ट तक बने रहो संगवारी हो। और देखो, ये रोवत हे, मतलब मोबाइल चालू करे रोवत हे। अब ये ह बनत हे संगवारी हो, स्वागत गेट बनत हे, अभी बन के रेडी नहीं होए। अब ये जगह लिखा है राम वन गमन पर्यटन परिपथ। अब ये जगह देखो राम भगवान के मूर्ति सुंदर सा। अब ये देखो हमन मेला के अंदर पहुंच गे हन। अभी तो भीड़ भाड़ नहीं दिखत हे, अभी शुरुआती है, पता नहीं बाद में पता चलही कि भीड़ है कि कैसे करके। तो आप मन ब्लॉग में बने। अब एती देख सकथो संगवारी हो, अंडा दुकान लगे हे, चना, अंडा, गन्ना वाला जूस, सबके मस्त दुकान लगे हवे, चाट गुपचुप सबके। अब एदे देखो आप मन, अब एदे अभी तो ये अंगत भीड़ हवे कस लागत हे संगवारी हो, शुरू शुरू भीड़ नहीं रहिसे, अभी भीड़ के पता चलत हवय अब। हर माल 20 रुपया, 20 रुपया, 20 रुपया, हर एक माल मात्र 20 रुपये। दिया। तो एदी देखो संगवारी हो, सुंदर सुंदर मस्त टिकली सुंदरी सबके सामान लगे हे। एदी सूट वगैरह लगे हे मस्त मस्त। खिलौना ल देख के ना चारू ह उतरत रहिसे, लेकिन ना हमन नइ लेन संगवारी हो, काबर कि ना घर में इतना सारा हे अउ खेलबे नइ करे, 2 मिनट के ओकर आँखी सूखे लहा करके रोथे, ओकर बाद ना लेथन त खेलबे नइ करे, ओकर से अच्छा हमन नइ लेन संगवारी हो, ओकर से वापस आ गेन ओ जगह ला, नइ तो रोए रहतिस ओ। अब एदी देखो संगवारी, इतना सुंदर सुंदर पर्स लगे हे, मस्त, बहुत सुंदर सुंदर हे, लेकिन मैं पर्स के का करूँ, मोला उतना ज़्यादा जरूरत नहीं रहे। और देखो चारू अउ मैं जात हन हमन आगे आगे। अब यहाँ पे मैं देखत हों चारू बर हाफ पैंट, काबर कि 100 रुपया के ना पाँच ठो दी मिलत रहिसे, अउ अच्छा अच्छा भी रहिसे, कपड़ा भी ठीक ठाक लगत रहिसे संगवारी हो। तो चारू बर पैंट देखत रहे, चारू पापा बोलिस ले ले करके, घर में पहनथे, एती ओती रेंगत रथे ना, तो पैर ह गंदा हो जाथे, अउ कई ठो चड्डी बदले बर लागथे संगवारी हो, तो ओकर बर चड्डी देखत रहे हूँ। अउ यहाँ पे मैं देखत रहे कंकन रेड वाला अच्छा लगत रहिसे, लेकिन एकदम ना प्लास्टिक टाइप के दिखत रहिसे, तो मोर मन नहीं आत रहिस हावे। कालेज पे दिखा दो। अउ एती देखो संगवारी हो, खिलौना विलौना लगे हे। अउ ना चारू के पापा ओदे चिक्की देखत रहिसे, त ले ले बोल के बोलत रहिसे, काबर कि मैं खाथों ऐसे करके, लेकिन नहीं लेन, बाद में लेबो ऐसे करके। वहाँ पे लगे हे मौत कुआं, तो मौत कुआं मैं आज तक नहीं देखे हूँ, लेकिन देखिया करके सोचत रहे, लेकिन चारू तो देखा नहीं रहतिस, अब आवाज में डरा जातिस, ओकरे बर नहीं देखे ना। ना, ई साइड में संगवारी हो बहुत ज़्यादा भीड़ लगत हे, एकदम भीड़ ह किचकिचात हे लास्ट में। तो हमन अंते साइड आ गेन। अउ यहाँ पे 250 में दो ठो शर्ट मिलत हे संगवारी हो। अउ एक ये पहने नहीं हे उसने उसने ला, लेकिन फिर भी एती ओती करके लेच लीस दो ठो। लटपट छाटिस कत्ता 10 मिनट तक ला छाटिस, ओकर बाद दो ठो पसंद आइस ओला। अउ यहाँ पास ना लइका मन के सुंदर सुंदर सैंडल लगे रहिस हे, त मोला चारू बर लेहे के मन करतिस हे, लेकिन चारू के पापा कहत हे चारू के पैर में नहीं होवय अउ पहने भी नहीं, बड़े हो जाही अइसे कहिके, तो मैं नहीं लेहे, लेकिन मस्त दिखत हे संगवारी, लेहे के मन तो रहिस हवय। हाँ, वो। भैया, दही गुपचुप मिल जाएगा? हाँ। दिखा भी दे। 20 रुपया, 20 रुपया, 20 रुपया, हर माल मात्र 20 रुपया। चम्मच, कटोरी, हर चीज मात्र 20 रुपया। 20 रुपया, 20 रुपया, हर माल मात्र। अब एती गर्मी लगिस तो हमन सोचेन कि नारियल पानी पी लेथन ऐसे करके। अब गर्मी में नारियल पानी पिए ले भारी सुकून मिलथे संगवारी हो, तो हमन तीनों कोई पिएन नारियल पानी। अब एती देखो संगवारी हो, लइका ह दे नाटक दिखातिस हे, तो हमन देखत रहेन हन, अउ सब कोई एक जगह बैठ के मस्त देखतिस हे, तो हमू मन देखत रहेन। 10। ले लेना। तो संगवारी हो, हमन ना रास्ता ला भूल गे रहेन, तो नदी के किनारे किनारे जात रहेन, काबर कि ना ओही साइड में ना बाइक ला रखे रहिस हे तुहर भैया हा, और समझ नहीं आत रहिस हे कहाँ मेर हे करके। तो फाइनली हमन ला रास्ता मिल गे, तो अब हमन जाथन घर, काबर कि बहुत धूप हो गे संगवारी हो। अब एती स्टैंड के पैसा देवत हे संगवारी हो, ओती मैं पकड़ ले हूँ चना बूट ला, खात खात जाबो ऐसे करके। तो अब चले हमन घर। हमन घर पर पहुँच गए हैं, लगभग 2 बजने वाला है और हमन घर पहुँच चुके हैं संगवारी हो। और ना आज ना बहुत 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 ज़्यादा भीड़ रही संगवारी हो, हमन ज़्यादा नहीं घूमे, घूमबो तो पूरा दिन भर पहा जाही, बहुत बड़े मेला है, लेकिन नहीं घूमे संगवारी हो। और आगे हम घर काबर ये चारू बिन रही है ना, इतना परेशान करथे, वो मेला में उतरिहा ऐसे कहिके, ओकरे वजह से नहीं घूमे संगवारी हो। तो चलो ब्लॉग ले यहीं पे ख़त्म करथन। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रखे संगवारी हो।